कार्यक्रम शुरू हुआ था तो मैंने बताया था, लेकिन फिर से एक बार बताना चाहूँगा, बस कम शब्दों में आप सारे लोग ध्यान दें। 25 नवंबर को, सॉरी 25 नवंबर जो 2-3 दिन पहले गुजरा, मैंने अपना एक radio channel launch किया है और मेरे रेडियो चैनल का नाम है आपन रेडियो। ये आपन रेडियो आप Google play store से जाकर के डाउनलोड कर सकते हैं और सुबह 5 बजे से लेकर के रात में 11 बजे तक नागपुरी और कुड़ुक के गीतों का मज़ा ले सकते हैं। पहले जिस रेडियो में मैं था, बस महज 2 घंटे का कार्यक्रम आता था हमारे पारंपरिक वाले गीतों का, लेकिन अब वही गीत सुबह 5 बजे से बजेंगे रात के 11 बजे तक। तो आप सारे लोग वहाँ से डाउनलोड कर लें Google play store से। मेरे रेडियो का नाम है आपन रेडियो। और उकर बाद बिहाने से लेके रात तक रौरे मजा लेते रहो अपन पसंद वाला गीत कर, और अपन पसंद वाला गीत कर तो एखन भी मजा ले सरिता कर संग। चलो जोड़ब एक बार फिर से सरिता के हमरे और एक सुपट वाला और गीत के हमरे में साथ। और hello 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 hello.